12 ठन जीव, जिकर मन के नाम हे भेड़ अउ बकरी। 12 ठन भेड़ अउ बकरी मन ला कोठा में बांध के रखिस। कारण हे, वो बराती मन के डहर ले जोन जनसंख्या आने वाला रहिस, बराती मन के, वो बराती मन के खान पीन में कमी मत होय, इसे कहिके श्याम बती के पिता जोन हे, 12 ठन भेड़ अउ बकरी मन ला कटवाने वाला रहिस। काबर? वो बराती मन ला खवाए बर। और आज के मानव जीवन में हम भी देखन तो ये मानव जीवन में काकरो घर ब्याह होथे, कोनो बेटी ला कोनो ससुराल भेजे के सोचथे, अउ कोनो विवाह तय हो जाथे, त बराती मन के खान पीन में कोनो प्रकार के कमी मत होय, इसे कहिके वो बेटी के पिता जोन रथे, अपन पूरा जीवन के जमा पूंजी जतका ला कमाए रथे, ततका ला लगा देथे दीदी हो। और आप देखना, वो विवाह घर में सबसे पुराना कपड़ा अगर काकरो रथे, तो वो एक बाप के रथे। आप देखना विचार करके, वो विवाह घर में सबसे चिंतित कोई रथे, तो वो बेटी के पिता रथे। वो बेटी के पिता ला ये चिंता रथे कि मोर घर ले जब बराती मन जावे ना, तो कोनो प्रकार के नुस्ख मत निकाले। लेकिन आज हमन का करथन, चाहे गरीब से गरीब पिता हो, चाहे अमीर से अमीर पिता हो, ओकर घर में जब हम जाथन ना बराती बन के, अउ खाथन पीथन, तब बने खा पी लेथन, कलेचुप रहि जाथन। त आजकल के मन काला कलेचुप रहय, साग में नून कम हे इसे कही, साग में मिर्चा ज्यादा हो गे रिहिस इसे कही, चावल ह बने ढंग के चुरे नइ रिहिस, चिवरी पका दे रिहिस, नुस्ख निकालथे, निकालथे। तो ये नहीं होना चाहिए दीदी हो। काबर आज वो बेटी के पिता कितना मेहनत करथे, आप सब जानत हो। एक लइका के बाप, एक बेटी के बाप बइला भैंसा कस कमाथे दीदी हो, खेत में हो, कंपनी में हो, कहीं भी काम करे, लेकिन बइला भैंसा कस कमाथे और अपन पूरा जीवन के जमा पूंजी वो लइका मन में लगा देथे। और देखो बेटी मन ला कोन कहे, बेटा मन में भी वतका सारा चीज ला लगाथे वो माता पिता मन। लइका मन ला इस लायक बनाथे, एजुकेटेड बनाथे, पढ़ाथे लिखाथे और बर ब्याह के लायक हो जाथे, बर ब्याह भी करा देथे। लेकिन एक घर में जब कोनो बेटा के बर ब्याह होथे और कोनो बहू ला लाए जाथे और वो दोनों के दाम्पत्य जीवन में कहूँ दू झन लइका आ गे, है ना, ओकर दाम्पत्य जीवन में, और कोनो दादा बन गे, है ना, तो देखो वो जोन ओकर बेटा रथे, है ना, वो पत्नी के पति जोन ओकर बेटा रथे, वो दू झन लइका आए के बाद का सोचथे? दाई ददा मन जेन मन बइला भैंसा कस कमाथे ना, ओमन ला बहुत समझे बर लगथे दीदी हो। आज के विडंबना, लइका मन ह शादी ब्याह होए के बाद, लोग लइका आए के बाद माता पिता मन ला बोझ समझथे अउ का कथे, हम दो हमारे दो, हम दो हमारे दो, और डोकरी डोकरा को, डोकरी डोकरा को बीन दो, मरने दो, इसे कथे दीदी हो। ये भाव रखने वाला है आज के बेटा बहू। यही भाव रखथे और कथे कि हम दो हमारे दो, डोकरी डोकरा मरने दो। तो ये भाव नहीं होना चाहिए। क्या भाव होना चाहिए? कहना चाहिए का कि हम दो हमारे चार, हम दो हमारे चार, और ऐसा सुखी हो हमारा परिवार, ऐसा सुखी हो हमारा परिवार। ये भाव अगर आज के बेटा बहू मन रखे बर लगे ना दीदी हो, तो मजाल हे कोनो माता पिता मन ला वृद्धाश्रम के ठउर ठिकाना देखे बर पड़े। आज देखो कितना विडंबना, आज माता पिता मन ला घर में रखे छोड़, वृद्धाश्रम में छोड़ के आ जाथे बेटा बहू मन। अब वो माता पिता मन महल जैसे घर बनाथे, अब वो महल जैसे घर में, वो महल जैसे घर के एक ठन कुरिया के कोंटा घला नहीं बाचे माता पिता बर। बाचे? नहीं बाचे। और तो और, अगर उही बेटा बहू मन ला वो घर में एक ठन बिलायती कुत्ता ल पाले बर कबे ना, तब ओकर का पूछा कर भैया, ओकर तो खाए पिए बर भी विशेष तरीका होथे, विशेष प्रकार के मेवा मिष्ठान लाए जाथे वो नानचुन कुकुर बर। आज आप देखो, सब, बहुत सारा घर में मैं देखे हूँ कुकुर मन ला पाले जाथे। कहे के तात्पर्य, ये नहीं कहूँ जीव पालना गलत बात है, अच्छी बात है पालो, लेकिन घर में जो दू ठन जीव पड़े हे ओला भी तो देखो। लेकिन काला पूछबे, आजकल माता पिता से ज्यादा वो जीव जंतु मन के, जीव जंतु मन ला आश्रय दिए जाथे, है ना? और ओकर मन के खान पीन बर विशेष व्यवस्था। कोनो कुकुर पाले हे ना, तो वो कुकुर कोनो सुत के उठत, तो ओकर सुबह के नाश्ता बर मांस मटन के व्यवस्था, दोपहर होगे त विशेष व्यवस्था, शाम होगे त अउ विशेष व्यवस्था, अइसे प्रकार के व्यवस्था करथे। लेकिन घर में जोन दू झन माँ बाप पड़े हे, ओला एक निवाला रोटी भर भी पूछने वाला नहीं हे। ये आज की विडंबना हे दीदी हो। लेकिन देखो, जाने के प्रयास करन, आज हम कितना भी वेल एजुकेटेड बन जान, हमर जीवन में हमला ये कर्तव्य हे, हमला समझना चाहिए कि हम अगर ये जीवन में मानव तन ला लेके आए हन, तो कहीं न कहीं हम सब ला पुण्य अर्जित करना हे, पुण्य प्रताप ला जोड़ के जाना हे। जब हम ऊपर जावन तो हमला पछतावा मत होय कि हम ये काम करे हन, ये गलत कार्य करे हन, तो हमला एकर पछतावा होही, हमला एकर सजा मिलही कहिके। देखो, अइसे अइसे प्रकार ले जोन वो श्यामवती के पिता रहिस, वो बराती मन ला बुलाइस, और जेन दिन बारात आने वाला रहिस, वो दिन, और देखो, ये 12 ठन भेड़ बकरी के बारे में माता सबरी ल बिल्कुल भी पता नहीं हे, श्यामवती ल बिल्कुल भी पता नहीं हे। जेकर विवाह होने वाला हे, ओला पता नहीं हे कि ओकर बराती मन के खान पीन के व्यवस्था बर 12 ठन भेड़ अउ बकरी कटने वाला हे कहिके। अब धीरे धीरे समय बराती मन के आए के, और जेन दिन बारात आने वाला रहिस, वो दिन का होइस, आओ जाने के प्रयास करन एक सुंदर से भजन के पश्चात। बोलिए सियावर रामचंद्र की जय हो। हाँ, ये आपको भागवत यादव कोरिया से आपके डहर ले सदर 50 रुपये से प्रेम। और आइए आपको लक्की सिन्हा, डिगेश सिन्हा और गोकुल सिन्हा आपके डहर ले सादर 50 रुपये से प्रेम हे, एक बार जोरदार ताली बजाहू। और आइए आपको स्वर्गीय दीप नारायण और स्वर्गीय प्यारी बाई, आप दोनों की स्मृति में सादर 101 रुपये से प्रेम हे, तो एक बार जोरदार ताली बजाहू। बोलिए कि श्रद्धा भक्ति की जय। कोना में रख देना, बीच में रख दे, कोना में रख दे। फ्लाइट मोड में डाल दे। Hello, hello. आइए, हम सबके बीच एक सुंदर से भजन की फरमाइश आहे, मैं तो बन के चिरैया। तो आओ, ओला परोसे के प्रयास करबो। वीडियो देख ले, वीडियो देख। बोलो, ए, बोल सियापति रामचंद्र की जय हो। बोलिए हनुमंतलाल महाराज की जय हो। मैं तो बन के चिरैया रे, उड़ी उड़ी जाऊं, पहाड़ ऊपर बैठी माता। बोली पहाड़ी मैया की जय हो। बोली भगवान भोलेनाथ महाराज की जय हो। मैं तो बन के चिरैया रे, उड़ी उड़ी। बिल्कुल भी पता नहीं है, वोला खबर नहीं है कि वोकर बराती मन जब आही तो ओकर खाना पीना मन बर विशेष व्यवस्था रखे, जेन मन में 12 ठन जीव मन के हत्या होने वाला है। और धीरे से जेन दिन बारात आने वाला रहिस ना, वो दिन जोन भेड़ बकरी मन ला बांधे रहिस, वो कोठा कोती ले आवाज आत रहिस दीदी हो, मेरे मेरे। काबर आप मन जानत हो, छेरी बोकरा मन जैसे नरियाथे। तो वो जब जीव जंतु मन नरियात रहे ना, तो वो माता श्यामवती के कान तक एक आवाज पहुंचिस। और वो